नारायण महादेव शिवराम गोविंद नारायण महादेव शिवराम गोविंद नारायण महादेव विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं సనాతన పద్ధతిలో ఈరోజు జన్మదినోత్సవం జరుపుకుంటున్న 50 మందికి, సనాతన పద్ధతిలో ఈరోజు వివాహ వార్షికోత్సవం జరుపుకుంటున్న 50 మందికి, పూర్వభాద్ర నక్షత్రంలో జన్మించిన 50 మందికి అనేక వేదోక్త ఆశీర్వచనములు శుభాభినందనలు. మొదట పూర్వభాద్ర నక్షత్రం, తర్వాత శనైశ్వర గ్రహం, తర్వాత కేతుగణం, తర్వాత ఆశీర్వచనం. ఈ పూర్వభాద్ర నక్షత్రం రామభక్త హనుమంతుని యొక్క నక్షత్రం, ఆంజనేయ స్వామి వారి నక్షత్రం. బుద్ధిర్బలం యశోధైర్యం నిర్భయత్వమరోగత అజాడ్యం వాక్పటుత్పంచ హనుమత్ స్మరణాత్ భవేత్. ఆంజనేయ స్వామి స్మరిస్తేనే ఇవన్నీ కూడా ఆయన ప్రసాదిస్తారట. అటువంటి ఆంజనేయ స్వామి వారి దివ్యానుగ్రహంతో 50 మంది ప్రజలు సుఖ సంతోషాలతో ఉండాలని ఆకాంక్షిస్తూ ముందర పూర్వభద్ర నక్షత్రం. ఓం అజేకబాధుదగాత్ పురస్తాద్ విశ్వభూతాని ప్రథమోదమానః తస్య దేవా ప్రథమయంతి సర్వే ప్రోష్టపదాసో అమృతస్య గోపాః విభ్రాజమానః సమిధాన ఉగ్రః ఆంతరిక్షమరోహత గంజాం తగుం సూర్యం దేవమజమేకపాదం ప్రోష్టపదాసో నయంతి సర్వే अजो वा एकपादकामयत तेजस्वी ब्रह्मवर्चसे स्यामिति स एतमजायैकपदे प्रोष्ठपदेभ्यः पुरोडाशम् अत एतमजायैकपदे प्रोष्ठपदेभ्यः शरुन्नरो ततो वै स तेजस्वी ब्रह्मवर्चस्य भवतु तेजस्वी वै ब्रह्मवर्चसे भवति य एतेन अविजायजते यौतेलदेवं वेद सोत्रजोति अजायैकपदे स्वाहा प्रोष्ठपदेभ्य स्वाहा तेजसे स्वाहा ब्रह्मवर्चसाय स्वाहेति अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित पूर्व प्रोष्ठपदा पूर्वभाद्रा नक्षत्राधिष्ठान देवतानुग्रह सिद्धिरस्तु. शनैश्वर ग्रहम्. ओम शमग्निरग्निभिस्करच्छन्नस्तुतो सूर्यः संवादो वात्मरपा अपस्सदा यमाय सोमगो धुनुत यमाय जुहुता हवि यमगो इत्योगच्छत्यग्निदूतो अरङ्कृता प्रजापतेन तदेतान्यो विश्वाजातानि परिता बभूव यत्कामास्तेजो हमस्सन्नोऽस्तु वयकृस्यामपतयोरीणाम् अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता शनैश्चरग्रहानुग्रह सिद्धिरस्तु. राहुग्रहं केतुगणम्. ओम केतुं कर्मुन्न केतवे पेशो मर्या पेशसे समुषद्भर्जायुधा सचित्र चित्रं चित्रं चित्रक्षत्र चित्रतमं योधाम् चन्द्रं वयं पुरवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिर्कुरुते तवस्व ब्रह्मदेवानां पदवीकवीनां सर्वप्राणां महेशो मृगाणां सर्वनानां सोमं पवित्रमत्येतरेवन्नु अधिदेवता प्रत्यधिदेवता शनैश्चरग्रहानुग्रह सिद्धिरस्तु. केतुं कर्मण्ण केतवे पेशो मर्या पेशसे समुषद्भर्जायुधा सचित्र चित्रं चित्रतमस्य चित्रक्षत्र चित्रतमं योधां चन्द्रं दयं परवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिर्कुरुते तवस्व ब्रह्मदेवानां पदवीकवीनां सर्वप्राणां महेशो मृगाणां शेनापुत्राणां स्वधिजर्वनानां सोमं पवित्रमत्येतरेवन्नु अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता केतुगणानुग्रह सिद्धिरस्तु. ओम
ध्रुवमस्य ध्रुवं ध्रुवमस्य वैष्णवं वैष्णवमसि ध्रुवं ध्रुवमस्य वैष्णवम् अस्य वैष्णवं वैष्णवमस्य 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 वैष्णवमसि वैष्णवमस्य वैष्णवं वैष्णवमस्य विष्णवे विष्णवेसि वैष्णवं वैष्णवमस्य विष्णवे अस्य विष्णवे विष्णवेस्य विष्णवे ता विष्णवेस्य विष्णवे ता विष्णवेत्ता विष्णवे विष्णवेत्ता चेतित्ता भवामित्रोर्षेभ्यो घृतासुते विभूतद्युम्न एव याउ सप्रधा अदाते विष्णो विदुषा चतुर्थ्या स्तोमो यज्ञस्य राज्यो विश्वतः यप्पोत्याय वेधसे नवीयसे सुमध्यालये विष्णवे ददाशति यो जातमस्य महतो महिप्रवादु सेदुश्रवोभिर्युज्यल्चिदभ्यसतु तमुस्तोदानं पूर्व्यं यथा विदार्तस्य गर्भगो हविषा विवर्तला आस्य जानन्दो नाम चिद्विवक्तला बृहत्ते विष्णो सुमतिं भजामहे अपायो यज्ञयो रसः तमहमस्वामुष्यायणाय आयुषे दीर्घायुत्वाय गृह्णामि शतमानं भवति हृदाय पुरुषस्येन्द्रियायुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते अधिदेवता प्रत्यधि देवता सहिता पूर्वप्रोष्ठपद पूर्वाभाद्रवृक्ष नक्षत्रादिश्चाल देवतानुग्रहेण अधिदेवता प्रत्यधि देवता सहिता शुक्र शनैश्चरग्रहानुग्रहेण अधिदेवता प्रत्यधि देवता सहित केतुगणानुग्रहेण शारदा चंद्रमौलेश्वर दिव्यानुग्रहेण लक्ष्मी प्रसन्न वेंकटेश्वर स्वामी दिव्यानुग्रहेण वेद पुरुषानुग्रहेण च समस्त भक्तजनानां सकुटुम्बानां सबान्धवानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजयाभयाय आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु देशोऽयं निरुपद्रवोऽस्तु विश्वस्य कल्याणमस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु भारत सैनिकानां वैदिक मार्ग प्रवर्तकानांच वीर्यवत्तरत्वसिद्धिरस्तु विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं विष्णुं नारायणं कृष्णं माधवं मधुसूदनं हरिं नरहरिं रामं गोविन्दं दधिवामनं शिवराम गोविंद नारायण महादेव शिवराम गोविंद नारायण महादेव शिवराम गोविंद नारायण महादेव।